नमस्ते, तुस दिक्खा दे ओ the news room 24 आवाज ते अ'ऊं आं पवन शर्मा। तुंदी सरकार ते तुंदे मुद्दे इक नमें एपिसोड च तुंदा मता मता स्वागत। बाकी गल्लां बाद च, पैह्लें इक वीडियो दिक्खो। एह् ऑटो पलटे दा ऐ, एह् वीडियो पूरा दिक्खो तुस। ऑटो पलटे दा ऐ, हून उसी समान किट्ठ कड्ढियै बाह्र ते किट्ठा परतियै खड़ा करा दे। इत्थै पैह्लें बी ऑटो दो बारी पलटोए। और एह् जगह ऐ चक्क अवतारा बिश्नाह, बीजेपी दे एमएलए राजीव भगत दे ऑफिस दे बिल्कुल कोल। हालत इन्नी खस्ता ऐ कि कुसै दिन गड्डी अगर बड्डी पलटी ते बड़ा ज्यादा नुकसान होना, लेकिन सुध लैने आह्ला कोई निं। पीडब्ल्यूडी आह्ले ते बिल्कुल बी निं दिखदे, रोड जनेहा मर्जी, खड्डे पेदे, बुरी हालत। एह् ऑटो अज्ज पलटेआ उत्थै, ते उत्थूं दे लोकल ने अजय राजपूत ते कन्नै अविनाश कुमार, इ'नें सानूं वीडियो भेजेआ कि एह् रोड दी हालत दिक्खो किन्नी खस्ता होई दी ऐ। और बीजेपी दे एमएलए राजीव भगत हुंदा ऑफिस बी बिल्कुल कोल ऐ। ते अस बी अपील करने आं कि डाक्टर साहब, डाक्टर राजीव भगत होर, कि थोह्ड़ा जेहा तुस गै इनिशिएटिव लैओ, दफ्तर दे कोल गै अगर एह् खड्डा पेदा बड़ा बड्डा रोड पर, अगर इ'यां ऑटो पलटे दा, कुतै बच्चें दी सुआरियें आह्ला ऑटो ऐ जां कोई गड्डी पलटी जा, ते बड़ा ज्यादा नुकसान होना जे। ते थोह्ड़ा जेहा इं'दे पीडब्ल्यूडी दे जेह्ड़े अधिकारी न, उं'दे कन्नै गल्ल करियै ते इसी थोह्ड़ा जेहा सैट्ट करवाओ। जय श्री राम सारें दी। ते जनाब, में कुछ दिन पैह्लें बी इत्थै गै खड़ोइयै वीडियो बनाई ही कि जनाब दिक्खो, कोई मलबा शलबा पाओ, कुछ पुआओ, कुछ करो, रोड दा बड़ी बुरी हालत ऐ जनाब, निकल निं होआ दा। पर नेईं महाराज, सब गूंगे बैह्रे बोले होई गे न, कोई निं सुना दा। एह् हून गै जस्टली ऑटो पुट्ठा होआ ऐ। दिक्खो, जदूं तक कोई बंदा निं मरग, उदूं तक निं ठीक होनी ऐ। Hello everyone. SR College of Competitions has been guiding civil services aspirants for the last 25 years with consistently strong result and a track record of successful candidates. If you're a graduate, our regular batches are designed to give you a focused start for IAS and JKAS examinations. अगर आप कॉलेज में हैं, हमारे foundation batch will help you build the right base from the beginning. Our course offers complete syllabus coverage, prelims plus mains, GS paper 1 to 4, essay and CSAT. We have experienced UPSC and JKAS faculties. We provide updated study material, regular tests, daily and weekly answer writing sessions, personalized feedback, and mentoring by UPSC qualifiers. For free guidance session, you can call on the numbers given on your screen. हून दिक्खो इक होर वीडियो, एह् ऐ आरएसपुरा कुल्लियां रोड। इस रोड पर चलने आस्तै ना बड़ा गै स्हेई ड्राइवर चाहिदा, तगड़ा, तां गै चली सकदा ऐ। क्योंकि जिस स्हाबै दे रोड दे बिच एह् खड्डे बने दे न, पूरे नक्शा बने दा ऐ पूरे हिंदुस्तान दा, कुदरे कुदरे जाना तुसें, बहुत बुरी हालत ऐ रोड दी। एह् आरएसपुरा कुल्लियां रोड ऐ। और इद्धर दो एमएलए इद्धर निकलदे न, सुचेतगढ़ आह्ले घारू राम होर बी ते आरएसपुर गांधीनगर आह्ले जेह्ड़े नरेंद्र सिंह होर बी, ओह् बी सैकड़े रोड पर जंदे न। पर ओह् बड्डी गड्डी ऐ, थोह्ड़े जेह् झटके घट्ट लगदे न ते ऑटो स्कूटर आह्लें दी ते हालत बड़ी खस्ता ऐ। पर बड़े गै शैल ड्राइवर हो तुस ते फिर गै कड्ढी सकदे ओ बगैर खड्डे दे, नेईं ते खड्डे दी संख्या चंगी शैल ऐ। ते इस बक्खी बी ध्यान देने दी दोनें एमएलए गी जरूरत ऐ ते डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन बी अगर दिक्खी लै, क्योंकि बार्डर टूरिज्म इस्सै खाते जंदा आरएसपुरा ट्राई पोस्ट दा, ते उत्थै बी अधिकारियें दा आना जाना होंदा। ते इसी दिक्खी लैओ तुस, केह् हालत होई दी ऐ रोड दी, ते एह् बी रिकवर कराने आह्ला होई गेदा, पूरा शैल तरीके कन्नै एह्दी ब्लैक टापिंग चाहिदी ऐ। ओह्दे बाद च इक साढ़े कोल वीडियो आए दा, एह् ऐ जम्मू नार्थ दा, अनिल होरें भेजे दा। एह् नार्थ जम्मू दे बिच पटोली ब्राह्मणा इक पानी दी टैंकी ऐ, एह् 10 साल पैह्लें बनी ही, पूरी त्यार, अजें धोड़ी पानी दी सप्लाई नहीं होई। पैह्लें आखदे कि इत्थै बिजली है नहीं, तां नहीं होंदी। हून उत्थै ट्रांसफार्मर बी लग्गे दा कोल, बिजली बी है, लेकिन पानी अजें बी है नहीं। ते लोकें गी पीने दे पानी दी किल्लत ऐ। ते मंत्री शाम हुंदे धोड़ी एह् मुद्दा पुज्जे दा बी ऐ। ते अस बी मंत्री, एमएलए, पूर्व मंत्री ते मौजूदा जेह्ड़े एमएलए शाम लाल शर्मा न, तुं'दे अग्गें अपील करने आं कि कम से कम एह् थुआढ़े इलाके च अगर टैंकी बनी दी ऐ ते लोकें दे पानी दा ते प्रबंध करो, ताकि इत्थै लोकें गी परेशानी निं आवै। ते एह् पूरी डिटेल अनिल कुमार होर आपूं दस्सा दे न, तुस एह् बी सुनी सकदे ओ। एह् वीडियो बी पूरा दिक्खो। जय हिंद, जय भारत। अभी मैं खड़ा हूँ जम्मू नॉर्थ के पटोली ब्राह्मणा गांव में। ये अभी जो आप मेरे सामने पानी की टंकी देख रहे हो, इस टंकी को बने हुए 10 साल हो चुके हैं और आज तक इसमें पानी की सप्लाई नहीं हो पाई है। कई जगह पे इसकी कंप्लेंट भी कर दी। पहले बोलते थे कोई बिजली का इशू है, तो फिर मेरे सामने आप देख रहे होंगे वो ट्रांसफार्मर भी लगा हुआ है, लेकिन ट्रांसफार्मर भी लगाने के बावजूद आज तक इसमें पानी की सप्लाई नहीं हो पाई है। और इसके साथ ही आप देख सकते हैं, ये मेरे गांव का तालाब है। मोदी जी कहते हैं, वाटर बॉडीज़ को बचाओ, तालाबों का संरक्षण करो। तो इस इलेक्शन से पहले कारपोरेशन थी, तो उस कारपोरेशन में हमारे जो बताते हैं कि इसका 60 लाख रुपया आया था और उसमें एक प्लंथ भरा हुआ है, ये सामने आप देख रहे हो। अब इसमें 60 लाख लगा है कि 6 लाख लगा है, ये हमें नहीं पता, लेकिन तालाब की हालत बद से भी बदतर हो चुकी है। ये आप देख रहे हो, मेरे पीछे कश्मीर कॉलोनी है। ये इतनी बदबू आती है यहाँ पे, गुज्जरों की भैंसें सारा सारा दिन यहाँ पे बैठी रहती हैं और आम जनमानस को परेशानियों का सामना करना पड़ता है। तो चलो, एक चैनल पे मैं अभी डालता हूँ इसको, भापे दी टकोह्दी गल्ल। देखते हैं कि वो हमारी वीडियो को डालते हैं, जनता के सामने लाते हैं कि नहीं। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद। ओह्दे बाद च साढ़े कोल इक वीडियो होर आए दा, नेईं, एह् खाली मुद्दा आए दा, जनक राज शर्मा होर ने एह् भेजे दे न कि मिश्री आह्ला तू कंगर मोड़, पुरखू तू कोट भलवाल, एह् दोनें त्रौनें रोडें दी हालत बहुत ज्यादा खस्ता ऐ। एह् बी जम्मू नार्थ च पौंदा, एमएलए शाम लाल होर न, पूर्व मंत्री। ते शाम जी, एह् बी थोह्ड़ा ध्यान रक्खेओ कि जेह्ड़े दो रोड दस्सा दे न, इं'दी बी हालत बड़ी खस्ता होई दी ऐ, इत्थै बी ध्यान देने दी जरूरत ऐ। ओह्दे बाद तीर्थ शर्मा होर ने इ'नें भेजे दा ऐ कि जेह्ड़ा तुसें कल खबर चलाई ही, कप्पा गाला रोड जेह्ड़ा बट्टल आह्ला, जेह्ड़ा बड़ा अच्छा रोड बनेआ लुक आह्ला, लेकिन ओह्दे च इक कमी ऐ कि रोड दे दौनें साइडें नाली गै निं ऐ। और गल्ल बी स्हेई ऐ, जि'यां बरखा बरनी जां कोई पानी ज्यादा आनियै रोड पर खड़ोता लुक गेई, ओह्दे आस्तै दौनें साइडें पर तुसेंगी नालियां बनाने पौनियां। और इसलै जेह्ड़ी पोजीशन बनी दी ऐ ना, बरसाती दे दिनें लुक पाइयै रोड ज्यादा देर निं चलदा। जम्मू शैह्र च बी इसलै दिक्खो कि जेह्ड़ी हालत होई दी ऐ, फ्लाईओवर दे उप्पर पूरी लुक जेह्ड़ी ऐ ओह् पुट्टी ओड़ी दी ऐ। ओह् आखदे कि एह्दे पर ज्यादा ज्यादा खड्डे पेई गेदे, उसी रिकवर करने आस्तै अस बगैर मौसम दे बी लुक पा दे आं। वैसे लुक जेह्ड़ी बरसाती दे बाद च गै पौंदी, इसलै पवै ते फिर ज्यादा देर रोड निं चलदे हैन। ओह्दे बाद साढ़े कोल इक, हां, एह् बड़ा इंपार्टेंट मुद्दा ऐ, एह् लैटर ऐ इक, एह् डाक्टर जी भगत होरें एफर्ट्स कीते हे, कंजवानी तू अरनिया तक्कर इस रोड गी बीआरओ दे अंडर लेआना, बार्डर रोड आर्गेनाइजेशन। और एह् बड़ा इंपार्टेंट रोड ऐ। कंजवानी तू जि'यां तुसें अंदर जाना ऐ, वाया पंडोरियां सिद्धा अरनिये जाना बार्डर तक्कर। इस रोड दे उप्पर जगह जगह पर खड्डे, बुरी हालत ही, आए दिन लोक परेशान होंदे हे। पर एह् हून रोड जेह्ड़ा ऐ, डाक्टर जी भगत होरें इस बारे डिफेंस मिनिस्ट्री गी बी लिखेआ हा, राजनाथ सिंह हुंदे कन्नै उ'नें लैटर भेजेआ हा। ओह्दे बाद च उ'नें इक लैटर आया, लैटर तुस दिक्खा दे ओ स्क्रीन पर। एह् रोड पूरा जेह्ड़ा हून एह् बीआरओ दे अंडर होई गेआ। बी बरसात खत्म होंदी ऐ ते इसदा कम्म बी लग्गी जाना और डबल रोड बनना। और एह्दे च केई दकानां बी आनियां, लोकें दे मकान बी आने जेह्ड़े इंक्रोच कीती दी ऐ सरकारी जमीन। उ'नें डबल रोड कंजवानी तू अरनिये तक्कर जाना, जेह्ड़ा कम से कम बी 1.5-2 लक्ख बंदे दे फायदे आह्ली गल्ल होनी ऐ, जेह्ड़े बिजनेसमैन न ओह् बी, ते स्टूडेंट्स न जां किसान न, क्योंकि एह् रोड बड़ा इंपार्टेंट ऐ। कंजवानी तू अरनिया तक्कर वाया पंडोरियां बार्डर रोड जेह्ड़ा ऐ, एह् हून बीआरओ ने बनाना, ते एह्दे आस्तै एमएलए राजीव भगत होरें थोह्ड़ा इनिशिएटिव लेआ हा, ते एह् इक अच्छी खबर ऐ बिश्नाह आस्तै बी। ओह्दे बाद च प्रोग्राम गी तुसें पूरा दिक्खेआ, हून लाइक करना ते शेयर करना ते कमेंट्स बी करने। और खबर दे उप्पर जेह्ड़ा कैप्शन दित्ते दा, एह्दे च मोबाइल नंबर ऐ, एह्दे च अपने फोटो, वीडियो, मुद्दे भेजेओ। ते कल फ्ही मिलगे तुं'दे कन्नै इक नमें एपिसोड च।